आगे रे सुराज आगे आगे। हमने अपने इलाका में पहली बार सुना है नया अंजोर के नाम। अगर नया सुराज लाएगी तो दौलत सिंह उसे मार काट कर दफनाएगी। क्योंकि नवा सुराज के नाम लेने वाले कौन पैदा हुआ है? हम उसे पता लगाते हैं, अगर पता चला तो उसे मार काट। चलो जाके देखते हैं कौन है। ए, हाँ। आई का या? वाह, सूरज का दीदी। आई हव का या? चल, ती आई जाबो। चल जाबो। आई नवा सूरज, नवा किरण। तो ये लड़की है। नवा खेत खार। नवा सूरज, नवा किरण, नवा खेत खार, नवा खेत खार। गाँव गाँव में अंजोर होगे, उहाथे गुलाल, उहाथे गुलाल। गाँव गाँव में अंजोर होगे, उड़ाथे गुलाल, उड़ाथे गुलाल। नवा सूरज, नवा किरण, नवा खेत खार। गाँव गाँव अंजोर होगे, उड़ाथे गुलाल। साधुर कमैया हे मन बांधा हो मन झूमर नाचे। साधुर कमैया हे मन बांधा हो मन झूमर नाचे। ओ, आगे रे सुराज आगे आगे। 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 ए लड़की, ये तो बताओ कहाँ रहती हो? आई, आई। हमन तो सुर्रा रथन, सुर्रा। यहीं रहते हो? हाँ। तो एक काम करो, नए सूरज की नाम मत लो और तुम अपने चुपचाप यहाँ से निकल के चली जाओ। आई, पहली ये तो बता, आप मन कौन हरो, कहाँ से आए हो? हमारा नाम जानना चाहती है लड़की? हाँ। तो कान खोल के सुन लो। आई। हमारा नाम राजा दौलत सिंह है, दौलत सिंह। अउ कहाँ ले आए हो? हम तो पंजाब से आए हैं लड़की। आई, पंजाब ले आए हा? जी हाँ। त पंजाब ला छोड़ के हमर छत्तीसगढ़ में काय करे ला हा? ए लड़की, जो बोल रहे वही कर और निकल यहीं से सीधे। जाओ, निकल जाओ। आई, हमार गांव में मार नवा सुराज आगे कहिके। हाँ। झूम झूम के नाचत गावत हन। बहिनी। मेला मड़ई मनात हन। हाँ या। ताई डढ़ियारा ये बंद करो, जाओ। ए लड़की, तो हमारे बात मान और चुपचाप निकल। ता ये काबर मारत होही रोगहा? चर्रस ले मारिस। इधर आओ। आओ, आओ, आओ। काय? क्या बोला? आई रोगहा। ये शब्द है ना, हाँ। हमें बहुत मजा आई। आई। एक बार और बोलो। आई, मजा आथे कथे दीदी। नहीं जाने बहिनी। ता सुन ना राजा, तुहरे जैसे अतिथि आथे हमर छत्तीसगढ़ में ना, अच्छा। ता तुहरे असन ला हमन ह प्यार से रोगहा, रोगहा, रोगहा। ओ लड़की, ये तो ठीक है, मजेदार बात है, हाँ। लेकिन नए सूरज के नाम मत लेना, हमारे सामने से निकल जाओ। आई, वरना का बोले, हमार गांव में नवा सूरज आही, आही, आही। ए लड़की, तो हमारी बात नहीं मानेगी तो सोच लो, ये खत्म कर देगा, समझ रही हो? आई, निकल। आगे रे सुराज आगे। अरे डर गई लड़की और भाग गई, लेकिन हमारी चौकीदार सिक्योरिटी का अभी तक पता नहीं है। आवाज मार के देखते हैं। अरे चौकीदार, अरे सिक्योरिटी, कहीं नहीं पता चल रही है। चलो ठीक है, बिल्कुल हमारे आवाज उनके कानों तक गए होगा तो बिल्कुल हमारे पास पहुंच जाएगी। चलो चलते हैं। ए सिक्योरिटी, ओए! बूढ़ा ओए कथस। अरे ओ फुलवाड़ी डहा काय चिल्लात हे तेहा? ओ साला बंदर बंदर होगा। बंदर? हाँ, चलो कुदाएंगे, देखते हैं। चलो जाकर पता लगाते हैं। चलो। चलो। अरे जय हो गौंटिया, जय हो तोर। अउ दू झन लइका म चार झन मोर, जय गंगा। अरे सिक्योरिटी! तोर ददा के नाम धीराजी हे, हड़िया म सुकसा भाजी हे, भगवान तोर बर राजी हे, जय गंगा। खाएगा देखो, खड़े खड़े का याद आता है। सिक्योरिटी! कहाँ से आ रहे हो? वाह, हम लोग फुलवारी गया था मालिक। अरे चौकीदार। बोलो सरकार। ये तो बताओ, फुलवारी का पौधे अच्छा है? बड़ा जोरदार है सरकार। शाबाश बेटा, शाबाश। हाँ, तब बेटा। ए, सिक्योरिटी! हमें बेटा बोलता है रे? नहीं, तेरे को कैसे बोलूंगा बेटा, बेटा? अरे चौकीदार। बोलो सरकार। पहले हमारे लिए कुर्सी लगाओ। हम लगा देथन अभी कुर्सी। ला रे, ला रे, ला रे। कुर्सी देख। ला, ला रे, ला रे, ला रे, ला रे, ला रे। वहाँ दे, वहाँ दे, वहाँ दे, वहाँ दे। बैठो सरकार। अच्छे जगह में लगाओ। बढ़िया जगह में लगाओ ना सरकार। अरे अच्छा लगाओ रे चौकीदार। हाँ, लग गए एकदम। लग गए। क्या बात चौकीदार? हाँ, बोलो सरकार। और कभी कुर्सी लगाया था बेटा? मैं तो रोज के लगाथों बेटा। रोज लगाता है, रोज लगाता है। बोला। साला, बेवकूफ समझता है हमारे। नहीं आए। काय? कुर्सी लगाए नहीं आए। सिक्योरिटी! ओए! तुम लगाओ कुर्सी बेटा। हाँ, कुर्सी लगाए नहीं आए। कुर्सी लगाने नहीं आता। कुर्सी लगाए नहीं आए, पागल ला। त अइसे लगाथे बेटा। बने त लगा हस बेटा। ऐसे। बने लगथे यार, गुद, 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 गुद। आओ। इही कुर्सी बर। कुर्सी बर। चुनाव जीतथे। चुनाव जीतथे। पैसा खर्चा करथे। पैसा खर्चा करथे। इही कुर्सी बर। कुर्सी बर। अरे ओ, अरे ओ चौकीदार। हाँ, बोलो सरकार। इधर आ बे। हाँ। क्यों रे? हाँ, बोलो ना। तीन तालाब पेलवाया। तीन तालाब पेलवाया। कितना कुंटल मछली, कितना रुपया हुआ? हुआ। अभी तक मेरे को हिसाब नहीं बताया बे। अरे वो बताएगा ना। कौन? राजा साहब ने बताएगा। बुला। हम बुला देते हैं। ओ सरकार। बोलो चौकीदार, क्या बात है? तुम्हारे यहाँ जाओ, तुम्हारा दोस्त आया है। हमारा दोस्त है? हाँ। अरे हमसे मिलने आया है चौकीदार? हाँ। चलो ठीक है, हम जाओ, चलते हैं। जाओ, जाओ। साला सिक्योरिटी हमारा कुर्सी में बैठा है। हम सोच रहा था कि पंजाब से हमारे दोस्त मिलने आए हैं, कोई बात। बोलो। क्यों रे, क्यों रे पागल कुत्ते का बच्चा, साला तीन तालाब पेलवाया, कितना कुंटल मछली, कितना रुपया हुआ, मेरे को हिसाब नहीं बताया पागल। तेरे बाप बताएगा साले, तेरे बाप बताएगा बेवकूफ। नहीं। साला नालायक। चुप! सिक्योरिटी। मोला सगा आवत हे कबे मौसी। हव। साला। बैठो न मालिक। सिक्योरिटी। जी। हमें रास्ते में दो लड़की मिला था रे सिक्योरिटी। हव। और वो हमें रोगहा बोला रे। ये रोगहा शब्द क्या शब्द है रे? का जी? रोगहा बोला हमें। वाह, तुमन किस्मत वाले हो मालिक। ऐसा क्या? हाँ, किस्मत वाले हो। जोरदार है। वाह, मने तुमन ला आशीर्वाद दिस हे। हमें आशीर्वाद दिया है वो लड़की। हाँ। तो ठीक है सेक्रेटरी, ये जितना बैठा है ना, वो सभी को बोल दो, हमें रोगहा बोलेगा, रोगहा। बोले का ना? चलो, चलो, रोगहा बोलो। बोलो, बोलो। बोलो ना। डराथो का, मैं हूँ ना, कोई कुछ नहीं करे। हाँ। रोगहा, रोगहा। बोल दिस, बोल दिस। बोल दिया ना। हाँ, सब्बो झन कहाथे तो रोगहा, रोगहा। सेक्रेटरी। जी। मगर एक बात है ना सेक्रेटरी। हाँ। रास्ते में गाना गाते गाते आए हो दोनों नौकर। जी। ये गाना कौन गाया रे? बसदेवा। बसदेवा कौन है सेक्रेटरी? तोर दाई के डौका। तो हमारे माँ बाप तक के जाएगा, तुझे यहीं खत्म करके साले फेंक देंगे हम। बसदेवा ल नी जाने गौकी। आरुग लड़की च मुँह हे, बसदेवा ल नी जाने। अरे बता ना बने। अच्छे बताओ। बसदेवा वो है मालिक। कौन है? बैठो, बैठो। जय हो गौटिया, जय हो तोर, लबर लफंगा नोहय चोर, पोखा पोखा सेमी टोर, आधा झोरा ला मोर बर जोर, जय गंगा। ये बोलता है सेक्रेटरी। हाँ, तन जितना बैठा है ना। क्या? ये एक एक सूपा धान देता है मालिक। ये जितना बैठा है वो सभी निकाल के देता है सेक्रेटरी। हाँ। सेक्रेटरी। जी। आज के बाद कोई दान नहीं मांगेगा सेक्रेटरी। हाँ। न कोई दान देगा। जी। जितना हमारा इलाका है ना, हाँ। वो सभी में मुनियादी लगा दो। जी। और अच्छे ढंग से ड्यूटी करना रे सेक्रेटरी। बैठो। अच्छा। सुनो। चलो, चालू करो। एक तो हमर राजा हे खतरनाक। हाँ। अउ कोई मोर गुस्सा बदल गे नहीं। हाँ। ओकर ले खतरनाक मैं हूँ। मैं, हाँ, बस। एक पाँव ल हूँ पिपरमेंट। हाँ। सब लइका के मुंह में एक ठन अइसे डारहूँ। तहने? त रात भर चुचरत बइठे रहूँ। बइठे रही का? देखो, ना किसी को दान दिया जाएगा। अच्छा। ना किसी से भीख लिया जाएगा। हाँ। जो भी दान देगा, भीख लेगा, पकड़ा जाएगा। अच्छा। तो हमारे सरकार ने हाँ। 6 महीना के सजा, हाँ। 1 घंटा के फांसी दिया जाएगा। ओ! देखो, हाँ। यहाँ पर बैठो। अच्छा। कौन आता है, कौन जाता है, इसका चौकीदारी करो। ठीक है। दिखे बर तो दिखथे गा भैया, दिखे बर तो दिखथे गा भैया, बीता भर के पेट गा, जियत भर ले मनखे मनखे लेवत हे लेस गा। जियत भर ले मनखे मनखे लेवत हे लेस। दिखे बर तो दिखथे गा भैया, दिखे बर तो दिखथे गा भैया, बीता भर के पेट गा। जियत भर ले मनखे मनखे लेवत हे लेस गा। जियत भर ले मनखे मनखे लेवत हे लेस गा। जियत भर ले मनखे मनखे लेवत हे लेस गा। राम राम भैया, राम राम गा। राम राम, जय राम, जय राम गा। काम के तलाश में आ रहे हम भैया। काम के तलाश में? हाँ भैया, तुम्हर घर काम छोटे मोटे मिल जातिस ते बने होतिस भैया। अरे भैया, मोर करा काम वाम नहीं है भाई। काम के जरूरत नहीं, मोर नौकर के लिए नौकर लड़ रहे हो। और एक काम कर, तोर काम के अति जरूरत है। हाँ भैया। तो हमर गांव के राजा दौलत सिंह के घर में चले जा, वहाँ तो जरूर काम मिलेगी। वहाँ बिल्कुल मिल जाही ना भैया? हाँ, हाँ। धन्यवाद भैया। हाँ, ले जा। जियत भर ले मनखे मनखे लेवत हे लेस गा। जियत भर ले मनखे मनखे लेवत हे लेस गा। अरे भैया चिल्ला के देखत हूँ। ए भैया, सुनत हस गा, ए भैया? नहीं, मोर कान फूट गे हे। हे सेक्रेटरी, अरे पता तो लगा कोन हे, का हे? ले, एकर चौकीदार अउ सेक्रेटरी ड्यूटी करत हन, कति जना घूस ले निंगे। हाँ, पूछ। है। मैं काम खोजे ला हूँ भैया। त हमन तोला काम देबो? कइसे गोठियाथस भैया? मैं तो राजा दौलत सिंह के यहाँ काम मांगे जात हूँ भैया। त त हमन ह बोलबो न तब तो हो दिही काम। तुमन कोन हरो भैया? नहीं, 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 नहीं। हम सेक्रेटरी चौकीदार, यहाँ काम वाम नहीं मिलेगा। नहीं भैया, मोला राजा साहब से मिला दो भैया। नहीं मिलेगा यार। चल निकल जा यहाँ ले। मैं कैसनो करके काम मांग लूँ भैया, मोला राजा साहब से मिला दो भैया। एला धर यार, चल। चल। सेक्रेटरी। जी। ये कौन है? वो एक गरीब है मालिक, वो काम मांगने के लिए आया है। हमारे पास काम ढूंढने आए हैं सेक्रेटरी। ओला समझान फेर नहीं समझिस। नहीं समझ रहा है। हाँ। चलो ठीक है, हम समझा देंगे सेक्रेटरी। जी। जाओ बेटा। हाँ। चलो। बोलो, क्या नाम है? मोर तो गरीब दास नाम है राजा साहब। गरीब दास नाम है? हाँ हो राजा साहब। कहाँ रहते हो? ना मोर तो गांव में घर नहीं है, खार में खेत नहीं है राजा साहब। मैं तो गली गली भटकत घूमत रहता हूँ राजा साहब। अच्छा, क्यों आए हो? मैं काम मांगे ला हूँ राजा साहब, मोला छोटे मोटे काम होही दे दे राजा साहब। गरीब दास। का है राजा साहब? हमारे पास कोई काम नहीं है, जैसा आया हो वैसा चले जाओ बेटा, जाओ। हाँ गरीब दास। मैं निकले देख अब तो हो गए राजा साहब, मोर पेट में एक भी दाना नहीं है राजा साहब, मोला कैसनो करके मोर काम रख लो राजा साहब। हम क्या बोल रहे हैं तो क्या बोलता है गरीब दास? नहीं राजा साहब। गरीब दास। का है राजा साहब? उठो, उठो बेटा गरीब दास। गरीब दास, तुम्हारे लिए कोई काम नहीं है बेटा, सीधे निकल जाओ बेटा, रास्ते पकड़ के जाओ बेटा गरीब दास, जाओ। नहीं राजा साहब। जाओ बेटा। मैं बड़ा उम्मीद से आ रहा हूँ राजा साहब, मोला कहीं ना कहीं मोला काम मिल जाही कहीं का राजा साहब, मोला कैसनो करके काम दे दो राजा साहब। तो सभी को हमने काम देने का ठेका लिया है, काम ढूंढने आया है गरीब दास। का राजा साहब? जो दौलत सिंह का बात नहीं मानता ना गरीब दास, उसे दौलत सिंह बहुत मार मारता है गरीब दास। निकल जा गरीब दास, चले जा, हमारे नजरों के सामने में मत रहो। वाह राजा साहब, मैं तो छोटे से काम तो मांगे हूँ ना राजा साहब, तो धन दौलत तो नहीं मांगे हूँ ना राजा साहब। ए, गरीब दास! हमारे संपत्ति का नाम लेता है। और गरीब दास, काटो तो खून नहीं निकलेगा, कुत्ता का पेट नहीं भरेगा तेरा मांस से, और हमारे संपत्ति का नाम लेता है, बेवकूफ कहीं का। निकल, हट, उठो। ऐसे का गलती हो गई राजा साहब? ते मोला मारत पीटत हस राजा साहब। गरीब दास, हम बोला ना गरीब दास, जो दौलत सिंह के बात नहीं मानता, बहुत मारता है गरीब दास, बहुत मारता है गरीब दास। नहीं राजा साहब। हमारा संपत्ति का नाम लेता है गरीब दास। अरे संपत्ति का नाम लेने वाला पैदा नहीं हुआ गरीब दास, पैदा। धरम करम हर छूटत हे, ए गरीब ला देख के दाई हो, ए दौलत के आँखी फूटत हे। अरे दोस्त, तो हमारी नजर फोड़ने वाला होता कौन है? नहीं राजा साहब। मार कर फेंक दूंगा गरीब दास। 5 मिनट की टाइम देते हैं गरीब दास तुझे, अगर हमारा बात नहीं माना तो साला। नहीं राजा साहब। गरीब दास, तो हमारे नजर के सामने से हट जा बेटा, नहीं तो तुझे खत्म कर देंगे, खत्म कर देंगे गरीब दास। तो चले जाना हमारे आते तक, अगर नहीं गया तो बहुत, बहुत मारेंगे हम। ये भिक्षा दे दे दाई मोला, भिक्षा दे दे मोला वो। मोला भिक्षा दे दे मोला वो। आए तोर दुआरी मा दाई, भिक्षा दे दे मोला वो। भिक्षा दे दे दाई मोला, भिक्षा दे दे मोला वो। आयो तोर दुआरी मा दाई, भिक्षा दे दे मोला वो। भिक्षा दे दे दाई मोला, भिक्षा दे दे मोला वो। आए तोर दुआरी मा दाई, भिक्षा दे दे मोला वो। भिक्षा दे दे दाई मोला, भिक्षा दे दे मोला वो। भिक्षा दे दे दाई मोला, भिक्षा दे दे मोला वो। भिक्षा दे दे दाई मोला, भिक्षा दे दे मोला वो। भिक्षा दे दे दाई मोला, भिक्षा दे दे मोला वो। भिक्षा दे दे दाई मोला, भिक्षा दे दे दाई मोला, आयो तोर दुआर मा वो। भिक्षा दे दे दाई मोला, भिक्षा दे दे मोला वो। आए तोर दुआर मा दाई, भिक्षा दे दे मोला वो। दाई मोर रहितिस तेहर कोरा मा खेलातिस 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 वो। बाप मोर रहितिस तेहर बेटा के बुलातिस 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 वो। बहिनी मोर रहितिस तेहर, बहिनी मोर रहितिस तेहर, भैया के बुलातिस वो। भिक्षा दे दे दाई मोला, भिक्षा दे दे मोला वो। भिक्षा दे दे दाई मोला, आयो तोर दुआरी वो, आयो तोर दुआरी वो। करदास! तो दौलत सिंह के तिजोरी से चोरी करता है गरीबदास। नहीं राजा साहब। गरीबदास! नहीं राजा साहब। हमने तो सोचा था गरीबदास कि तू यहाँ से चली गई, मगर नहीं गरीबदास, तू तिजोरी से चोरी करता है बेटा। नहीं राजा। दौलत सिंह के तिजोरी में हाथ डालता है, हाथ डालता है और ये पैसा। ये पैसे, लाओ पैसे, पैसे, पैसे चोरी करके जा रहा है गरीबदास। अरे पैसे। चोरी के इल्जाम मत लगा राजा साहब। ये बर्तन, बर्तन, लगता है गांव में बहुत पैसे हैं। आज दौलत सिंह पैसा मांगता है, इसे लाल कर दे रहा। आज दौलत सिंह तुमसे पैसा मांगता है, लो, लो। दे दे, दे दे गरीब ला, अठन्नी चवन्नी दे एला। सटका मोमन। और उसे लेग लेग कर पैसे दे रहे हो। ये घर का पैसा दे रहे हो। कान खोल के सुन लो, ये मर जाएगा ना, तो इसे उठाकर फेंक देना। ए लड़के, अरे लड़के, ये पैसा उठा, उठाओ। कान में सुनाई नहीं आती है क्या? उठा कर ले जाओ और रख दो हमारे तिजोरी में। अरे बर्तन हमारे हाथ में दो। जा, ये पकड़ और निकाल। निकाल, निकाल, निकाल। दोबारा नजर मत पड़ना। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान। पालना बांधा होगा उसका, पालना बांधा होगा उसका, जिसका रक्षक निधान, मारने वाला है भगवान, मारने वाला है भगवान। लोगों की संपत्ति लूटी जा रही है। हेलो, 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 हाँ, हेलो। और तुम लोगों को यहाँ खुशियां मनाने की नहीं सूझ रही है। किसी की इज्जत लूटी जा रही, किसी की संपत्ति लूटी जा रही, किसी का कुछ घर लूटा जा रहा है, किसी का धन लूटा जा रहा है, और तुम, ये है इंसानियत? बेच खा गए इंसानियत को, बेच खा। अरे, ओ शराबी, अरे इतनी भी क्यों शराब पीते हो जो पेट में हजम नहीं होती? कोन हस भैया? कोन हस भैया? कौन है रे तू? मोला बिकट डर लगथे भैया। मोला मत मारो भैया। मोला मत मारो भैया। क्या बोला जा रहा है? कौन है रे तू? मैं तो गरीब दास हरों भैया। यहाँ क्यों पड़ा हुआ है? मोला के भैया? तुझे जगह नहीं मिली? मैं तो राजा दौलत सिंह के यहाँ काम मांगे ल गे रहेंव भैया। क्या कहा? राजा दौलत सिंह के यहाँ काम मांगे ल गे रहेंव भैया। कहीं ये वो राजा दौलत तो नहीं जो आउट स्टेट से आके हमारे छत्तीसगढ़ में स्मगलिंग का काम कर रहे? ये वो कहीं वो दौलत तो नहीं जो हफीम, गांजा, चरस जैसे जहरीले पदार्थों का स्मगलर कर रहे हैं? कहीं वो स्मगलर तो नहीं? कहीं ये वो दौलत तो नहीं जो लोगों को खून पी पी के अपनी संपत्ति बटोर रहा है और वक्त आते ही यहाँ से उड़ जाएगा? नाम तो सुना हुआ है पर मुलाकात कभी नहीं हुई। देखते हैं इसको भी कैसे। क्या तू उसके घर में चोरी किया? नहीं भैया। क्या डाका डाला? नहीं भैया। क्या किसी का गला काट दिया? नहीं भैया। तो क्यों? मैं तो छोटे से काम तो मांगे हूँ भैया। तू काम मांगने गया था? हाँ भैया। और तेरे को इस तरह मार के घर से निकाल दिया गया? हाँ भैया। तेरी दुर्गति की गई। बताइए, क्या काम मांगना, किसी के घर काम मांगना अन्याय है या गुनाह है? यदि नहीं है तो फिर इसके साथ क्यों? अरे, मैं भी एक पढ़ा लिखा बेरोजगार हूँ, मैं भी एक पढ़ा लिखा बेरोजगार, मैंने इंजीनियरिंग पास की हुई है। कई ऑफिसों के सरकारी अफसरों के तलवे चाटता रहा, नौकरी दे दो मुझे। कई ऑफिसों के चक्कर काटता रहा, मेरे पाँव खिंच गए, पर किसी ने मुझे नौकरी नहीं दी। वो इसलिए कि मेरे पास मोटी रकम नहीं थी देने के लिए उनको, वो इसलिए कि किसी मंत्री का चिट्ठी नहीं था मेरे पास सिफारिश के लिए। मैं एक कलवा, कलवा नाम है मेरा, कलवा से कालीचरण बन गया मैं। मेरी मजबूरी ने मुझे कालीचरण बना दिया। आज मैं बन गया, कल मैं बन गया, आज ये बन जाएगा, कल और कोई, और कोई, और। क्या ये है इंसानियत? नहीं, ऐसा कदापि नहीं। भूल से कभी हथियार मत उठाना भाई रे। हाँ भैया। मैंने तुझे भाई कहा है तो याद रख, तूने चोरी नहीं की, किसी का डाका नहीं डाला, किसी का खून नहीं किया, तो तू समझ कालीचरण का मित्र है तू, परम मित्र। क्या नाम बताया तूने? गरीब दास भैया। एक कुछ पैसे मेरे पास, रखो, रखो ये पैसे और जाओ, इलाज कराओ अपना। कहना डॉक्टर से, मैं कालीचरण का आदमी हूँ, जितना पैसा लगे मार देना मुंह पे उसके। यदि ऐसा नहीं हुआ, इलाज नहीं किया, तो बोलना, हाथ काट दूंगा मैं। जा यहाँ से। आज ये गरीब ला ते अतिक पैसा देत हस भैया, आज ये गरीब ह तोला चुका नहीं सके भैया। अरे नहीं रे, कालीचरण उसका नाम है जो एक बार देता है पर लेता नहीं। कालीचरण की काली दृष्टि किसी के ऊपर पड़ गई ना, तो ध्यान रहे, उसकी जिंदगी काली कर देता है। तू जा यहाँ से, मैं भी तो जरा देखूं वो दौलत है क्या चीज। हाँ भैया। रंगीला हूँ मैं दिल का, काली है मेरा नाम, काली है मेरा नाम, निशाने पे निशाना लगाना मेरा काम, निशाने पे निशाना लगाना मेरा काम। रंगीला हूँ मैं दिल का, काली है मेरा नाम, काली है मेरा नाम, निशाने पे निशाना लगाना मेरा काम, निशाने पे निशाना लगाना मेरा काम। कहीं ये वही तो हवेली नहीं जिसका नाम अभी मैंने सुना, दौलत सिंह। पर कालीचरण का एक उसूल है, किसी को लूटने से पहले एक बार सुधरने का जरूर चांस देता है, और वो मैं चांस इस दौलत सिंह को भी दूंगा। ये मेरा उसूल है, मैं वो अपने उसूल का पक्का हूँ, तोड़ूंगा नहीं। हाँ, आदरणीय बड़े भैया सुशांत हिरवानी जी, बजरंग चौक, सुर्रा, किरण, 100 रुपये का स्नेह प्राप्त हुआ है, पार्टी की ओर से कोटि कोटि से धन्यवाद आपको। राजा दौलत सिंह कल 4 बजे लाल पहाड़ी की चोटी पर 4 लाख रुपया समय पर पहुंचा देना। यदि ऐसा नहीं हुआ तो तेरा राजपाट, तेरी धन संपत्ति, तेरा परिवार पूरा सर्वनाश कर दूंगा मैं। तेरा बाप डाकू कालीचरण। This is my first and last warning. मेरी जान तड़पती है, जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। कोई जन्नत की वो हूर नहीं, मेरे कॉलेज की एक लड़की है। कोई जन्नत की वो हूर नहीं, मेरे कॉलेज की एक लड़की है। ओह, ये लेटर, वो भी मेरे पापा के नाम से। चलो घर से अपने पापा को देती हूँ। ओ पापा, I love you पापा। आओ राजकुमारी, आओ राजकुमारी। बोलिए पापा। कैसे अकेली आ रही है राजकुमारी? मुझे लेने के लिए तो कोई नहीं गए हैं पापा। राजकुमारी। बोलिए पापा। सिक्योरिटी और चौकीदार तो गए राजकुमारी बस स्टैंड। वो तो नहीं गए हैं पापा। राजकुमारी। बोलिए पापा। पढ़ाई लिखाई अच्छी चल रही है राजकुमारी? मेरी पढ़ाई सब अच्छी चल रही है पापा। राजकुमारी। बोलिए। ये हाथ में लेटर पकड़ के रखा है राजकुमारी, ये लेटर में किसके नाम है? ये तो आपके नाम की लेटर है पापा, जो रास्ते पर पड़ी थी पापा। क्या बोल रही है राजकुमारी? जी पापा। ये लेटर में हमारी नाम है? जी पापा। राजकुमारी। बोलिए। ये लेटर हमारे हाथ में दो राजकुमारी, और जाओ राजकुमारी, राजमहल में चली जाओ। लो पापा। क्या लिखा है, पढ़ के देखते हैं। अरे बाप रे, ये लिखने वाला कौन पैदा हो गया रे? लेकिन नहीं, ये दौलत सिंह है, दौलत सिंह। अगर एक बार हमारे हाथ में कहीं आ गया ना, उसे यहाँ खत्म करके दफना देंगे, लेकिन नहीं, हमने अपने कानों से सुना है, डाकू हाथ में हथियार लेके चलते हैं, साथ में राइफल रखते हैं। अरे, हम थाना जाते हैं और थाना में रिपोर्ट दर्ज करवा देते हैं और हमारे इस राजमहल में 50 पुलिस की ड्यूटी लगा देते हैं। अगर कहीं आया तो सभी मिलकर उसे मार काट के दफना देंगे। चलो थाना चलते हैं दोस्त। भाग गया साला। इतना कुदाते कुदाते लाया साला काली किशन डाकू को, पता नहीं कौन से नाली में घुस गया। अरे हिम्मत है तो हमारे सामने आओ बेटा, हमसे मुकाबला करो। साला कुत्ता को पकड़ कर साला कुत्ता को चटनी बना खिला दूंगा। अरे ओ हमारे तेरी औकात क्या है रे? नहीं पकड़ो। तू कालीचरण को चैलेंज कर रहा है? नहीं, चैलेंज। अरे नहीं हवलदार। हैं? तू ये बता। हाँ। कभी रिश्वत खाई है तूने? नहीं। कभी फोकट की शराब पी है तूने? नहीं, नहीं, नहीं। तो तुझे मार कर क्या फायदा रे? मैं वो हर आदमी का दुश्मन हूँ जो रिश्वत लेता है। हाँ। मैं वो हर आदमी को दुश्मन हूँ जो फोकट की शराब पीता है। हम तो काकरो नहीं पिए हैं। तुझे मार दूंगा तो तेरी बीवी विधवा हो जाएगी, तुझे मार दूंगा तेरे बच्चे बेघर हो जाएंगे, इसलिए अच्छा है तू अपना भगवान का नाम ले। रख देबे बंसी वाला, रख देबे बंसी वाला। लो, भगवान का नाम लिया, साला तुरंत भाग गया। आप लोग भी भगवान का नाम लेना। किधर से आया, मेरे बॉडी में चक्कू को टिका दिया, पर भी मैं कुछ नहीं किया। हमारा हिम्मत को देखो। हाँ, ए, कोई नहीं हंसेगा। ज्यादा हंसने से शरीर खराब होता है। देखो, हम पहले गुरूर थाने में था, आज हमारा पोस्टमार्टम तुम्हारे गांव हो रहा है। रिपोर्ट लिखाने आओगे, हमारे पास आओगे, हाँ, हमारा नाम नहीं पूछोगे? पूछो, पूछो, पूछो। हमारा नाम है चिरकू राम हवलदार। अच्छो अच्छो आदमी हमें देखकर चिरक डरते हैं। देखो, चिरकू राम हवलदार कैसा चाल चलता है मालूम है? ऐसा। ऐसा चाल चलता है। अरे, थाना में आकर देखता हूँ, अभी साला चपरासी का पता नहीं है। अधिक जान ले हमारे थाना को बाहरी में निभा रहा है। अरे ओ चपरासी। अरे कौन है? ऐसे मारूं एक घाव। हवलदार, ये पिस्तौल सीधा कर लो हवलदार, बटन दबेगा ना, यहीं मर जाओगे फड़फड़ा के। ये दादा, अब मैं आधा ऐसे धरे हों, अब ये घोड़ी दबही त मोर बॉडी नहीं भोंगाही। हैं? मोर नान नान लोग लइका पट्ट ले मर जातिस। ए, कौन हो? हम राजा दौलत सिंह है हवलदार। नमस्ते। नमस्कार, नमस्कार। नाम सुना था, देखा नहीं था। ओ, बैठो ना आप, दौलत सिंह, बैठो। एक हवलदार। बैठो। बैठने बोलता है, बैठ जाते हैं हवलदार। क्या हवलदार? ते पिसवा के। हमें बैठने बोलते हैं और तो बैठ जाता है हवलदार। लो, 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 बैठो। हवलदार। हाँ। थाना का रजिस्टर निकालो, हम बैठने नहीं आए हैं। रजिस्टर? निकालो। दे रे, मेरा पेन दो रे। हमारे थाना में सिहई वाले पेन चलता है। ज्यादा भरता है तो पोंकता है। हवलदार। क्या है? तुम्हारा एक पैर तो नीचे है और एक पैर कहाँ है? या! हवलदार! अउ मैं का कहाथों? कुर्सी के ढेंठा होही कहा। चुप! लिखो। बोलो। हम बोलेंगे, तुम लिखना। हाँ। बेटा दौलत सिंह। बेटा दौलत सिंह। कल 4 बजे। कल 4 बजे। लाल पहाड़ी की चोटी पर। लाल पहाड़ी के चोटी पर। 4 लाख रुपया पहुंचा देना। कोन हा? मैं नइ जांव। कहाँ जा रहा है हवलदार? मैं नइ जांव ओ डहन। इधर आओ। तुम लिखो, हम बता रहे हैं। अच्छा, लिखना है। लिखो। 4 लाख रुपया पहुंचा देना। नहीं पहुंचाने पर। नहीं पहुंचाने पर। तुम्हारे राजपाट। तुम्हारे राजपाट। धंधा पानी। धंधा पानी। पूरे परिवार बर्बाद करके रख देंगे। बर्बाद करके रख देंगे। लिखने वाला। लिखने वाला। तेरा बाप। तोर बाप। ले। हवलदार। मैं लिखत हों, तोर बाप कहाथे। ओ हवलदार! यहाँ कोई लिखा है हवलदार, देखो। त ओला खीसा म गोंजे रहिबे। लिखो हवलदार। ओला उघारस नहीं। ये तो देखो ना। लिखने वाला तेरा बाप। कालीचरण। कालीचरण। तो दौलत सिंह को। दौलत सिंह को। अभी तुरंत। अभी तुरंत। 50 पुलिस लगेगा। 50 पुलिस लगेगा। व्यवस्था हो जाएगा हवलदार। वो तो साहब बताएगा। थानादार साहब बताएगा। तो हम थोड़ी बताएंगे जी। तो कहाँ है हवलदार? वो तो फायरिंग करने गया है। फोन लगाओ उसके पास। नंबर मालूम है? क्या हवलदार, हमें मालूम रहेगा? नहीं, नंबर मालूम है बोल रहा हूँ। ठीक, ठीक, ठीक। तेरे को कैसा मालूम रहेगा? लगा हवलदार। हमारे थाना में एक से एक फोन रहता है। साला फंस गया। कैसा करता है हवलदार? फंस गया, फंस गया। अरे लगाओ। हाँ, हेलो, कोन? डोंगरगढ़? वो राधा मौसी अस का हो? पाँव परत मौसी। मौसा बने हे। त ओकर गोड़ हाथ टूट गे कथे, कते करबो? रख, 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 साहब का लगात रहेंव। रख, मौसी का लग गे। हमने थानेदार के पास बोला है, तू अपने मौसी के पास लगाता है। कट गे, कट गे, कट गे। लगा थानेदार के पास। हाँ, हेलो। हाँ, आप कहाँ से बोल रहे हो? हैं? कहाँ से बोल रहे हो? भैंसा कोठा ले। अरे, वहाँ क्या करते हो? मैं गोबर साफ कर रहा हूँ। अरे, ढंग से बोलो, कौन हो? साहब, मैं हवलदार हूँ, थाना से बोल रहा हूँ। अच्छा, क्या बात है? हमारे थाना में एक दौलत नाम का आदमी आया है। वो क्या बोल रहा है? रिपोर्ट लिखाने के लिए। हाँ। और उसको 50 पुलिस का जरूरत है। ठीक है, बोल देना, 1 घंटा के बाद आ रहे हैं। जी। हाँ। वहाँ ते, काय बात थे ते है? अरे, इधर फायरिंग चल रहा है। देखे, नान नान नोनी बाबू वाले हो। अच्छा। पथरा खोलखा मुड़ी ल खुसेरहूँ। हाँ। जी। Thank you. Thank you. नानचू। 1 घंटा के अंदर पहुंच जाएगा। तो ठीक है हवलदार। आप जाइए। हम जा रहे हैं हवलदार। आप जाओ।